दुखन जो सफ़र ॼण यकी ज़िंदगी आ मगर कोन पो भी थकी ज़िंदगी आ। अस्सलाम वालेकुम दोस्तों, प्रोग्राम सरनसरिया पांद में गोठ वाहुड़ियार चारा खां कमरदीन चारो जो इंतखाब। महबूब दरस जूं ही महबूब सिटूं सदा साह सुडका भरींदी रही आ, मियो गीत अखड़ियन में ईंदी रही आ। दुखी डात जाफुल ॾींदे रही आ, का ता काऊं सोचन तकी ज़िंदगी आ मगर कोन पो भी थकी ज़िंदगी आ। लिखे जो करमा वफ़ा जो भरमा ई ख़ामोश मन जो हिकिड़ो धर्म आ। कॾहिं जून जुलाई खां भी गरम आ, थी आरियड़ में पेरूं पक्की ज़िंदगी आ मगर कोन पो भी थकी ज़िंदगी आ। कॾहिं रंग मौसम जा रेटा करे थी, कॾहिं बारिश जहिड़ा खेटा करे थी, कॾहिं गुल जी गुल सां भेटा करे थी, छिनी चाहतन में पो छेटा करे थी। ॾंभेरन खां ॾुस्की ॾकी ज़िंदगी आ मगर कोन पो भी थकी ज़िंदगी आ। कॾहिं उहो ख़ुशीअ जो तरानू बणी आ, कॾहिं दर्द गम जो निशानू बणी आ, कॾहिं बेवसिन जो बहानू बणी आ, कॾहिं गेच सहरन जो गानू बणी आ। छिकाब मिलायो छिकी ज़िंदगी आ मगर कोन पो भी थकी ज़िंदगी आ। पहाड़न खे पुरज़ा करण वारो फन आ, रज़ाउन ते राज़ी रहण वारो फन आ, सब्र सां सज़ाऊं सहण वारो फन आ, मिठी माठ मेड़े रखण वारो फन आ। लुची ॾिस लकन में लिकी ज़िंदगी आ मगर कोन पो भी थकी ज़िंदगी आ। कॾहिं बारिशनि जे बदन जियां भली आ, कॾहिं राहतन जी चिटल ॼण रली आ, कॾहिं ॻोठ सुहिणे जी गहरियल गली आ, कॾहिं थी निहाई दुखी जली आ, कॾहिं दर्द जाना धिकी ज़िंदगी आ मगर कोन पो भी थकी ज़िंदगी आ। कॾहिं वेस वसकार वारो लॻे थी, कॾहिं के नदी जो निज़ारो लॻे थी, कॾहिं इयत वारो अंधारो लॻे थी, कॾहिं आशिकीअ जो इशारो लॻे थी। अलाए ईअं उघाड़न ढकी ज़िंदगी आ मगर कोन पो भी थकी ज़िंदगी आ। जहालत सां जहिड़ा कयाई करे पई, अंधेरन में चमनी जियां ॾिस ॿरे पई, सवें रंग फरैत जा सुहिणा भरे पई, का ॿेड़ी या तूफ़ान में जा तरे पई, शरारत जे लहरन शकी ज़िंदगी आ मगर कोन पो भी थकी ज़िंदगी आ। कॾहिं थर लॻे थी, कॾहिं बर लॻे थी, कॾहिं आर आहे कॾहिं वर लॻे थी, कॾहिं साहिल जो को सागर लॻे थी, कॾहिं साई सावक जी चादर लॻे थी, किरड़ ते ककोरी ककी ज़िंदगी आ मगर कोन पो भी थकी ज़िंदगी आ। कॾहिं तार तूं तूं कॾहिं नड़ थी आ, कॾहिं साज़ सुर कॾहिं बड़ थी आ, तफ़रकन तड़न जो सदा तड़ थी आ, वफ़ाउन जो महबूब ॼण वड़ थी आ, मोहब्बत जो क़ैबो मुकी ज़िंदगी आ मगर कोन पो भी थकी ज़िंदगी आ। दुखन जो सफ़र ॼण यकी ज़िंदगी आ मगर कोन पो भी थकी ज़िंदगी आ, मगर कोन पो भी थकी ज़िंदगी आ।